असलम डियर स्टूडेंट में सजादुसैन मल हर अस क्लास मैट्रिक जी फिज़िक्स चैप्टर फोर्टीन के अंदर डिसकस क्यों था पोटेंशियल स्टेटिक पोटेंशियल इलेट्रोस्टेटिकोटेंशियल चब इलेक्ट्रिक पोटेंशियल भी लफ्ज़ इन इस्तेमाल कबो इन ला लफ्ज इलैक्ट्रिकटेंशियल भी इस्तेमाल कर सोता इलेक्ट्रो स्टेटिक पोटेंशियल लफ्ज भी इसेमाल कब आटेंशियल यानि पावर यानि उनके अंदर केतरी स्ट्रेंथ मौजूद है

उहा वा प्लस वारी हुजे या माइनस वारी हुजे जॾहिं चार्जेस हिकु जाइ खां ॿिए जाइ ते हिक आइटम खां ॿिए आइटम ॾे ॿिए आइटम खां टे आइटम ॾिए ऐं आहिस्ता आहिस्ता अॻिते ट्रेवल कंदी वेंदी आहे क़िस्म जे उन पोटेंशियल खे त चार्ज हिकु जाइ जॾहिं ॿिए जाइ ते वई त यानी फ़ासिलो तय करे वई हूंदी सही आहे वर्कडन चइबो आहे त कंहिं बि शइ ते थोरो ज़ोरु लॻे ज़ोरु लॻाइण खां डिस्टेंस तइ करे त अहिड़े क़िस्म जे उन फंक्शन खे वर्कडन चइबो आहे हाणे हिन ते जेको फोर्स लॻे थो उहो करंट वारो फोर्स आहे वोल्टेजिस आहिनि ऐं उन खां बाद में वोल्टेजिस जेके चार्जिस अॻिते मूव कनि थियूं कंहिं बलफ ॾे वेंदी हूंदियूं टीवीअ ॾे वेंदियूं हूंदियूं त कुझु तार मां पंधु तय करे वेंदियूं त हिन करे चवंदासीं वर्क डन थिए थो कंहिं चार्ज ते सो अकॉर्डिंग टू द डेफिनेशन द वर्क डन पर यूनिट चार्ज टू ट्रांसफर हेठि त जीअं उहो चार्ज ट्रांसफर थिए हिकु जाइ खां ॿिए जाइ ते वञे फ्रॉम वन प्लस टू एंड अदर प्लस यानी हिकु खां ॿिए ताईं इलेक्ट्रिक फील्ड मतिलबु कंहिं तार जे मदद सां त हुनखे इलेक्ट्रोस्टेटिक पोटेंशियल चइबो आहे इहा स्केलर क्वांटिटी आहे छाकाणि त इलेक्ट्रोस्टेटिक पोटेंशियल खे असां जेकॾहिं मुयर कंदासीं त उहा असांखे डिजिट्स में वैल्यू ईंदी आहे में काई डायरेक्शन वग़ैरह न हूंदी आहे इट्स ए असा यूनिट इज़ ए वोल्ट हिन जो एसा यूनिट वोल्ट आहे इलेक्ट्रोस्टेटिक पोटेंशियल जो एसा यूनिट वोल्ट आहे जंहिंखे वीह सां बि ज़ाहिर कबो आहे तंहिं करे जीअं असां लफ़्ज़ु वोल्ट इस्तेमालु कयोसीं त वोल्ट जी डेफिनेशन थींदी छा जॾहिं वैन द करंट ऑफ वन एम्पेयर पास्प्राम एनी वायर जॾहिं हिकु एम्पेयर करंट कंहिं तार मां गुज़रंदो ऐं उन में रुकावट हिकु ओहम ईंदी ओहम इज़ द यूनिट ऑफ रेज़िस्टेंस करंट जेको तार में ज़ाया थींदो आहे उनजो यूनिट ओहम आहे जेकॾहिं हिकु एम्पेयर करंट कंहिं तार मां गुज़िरे उन में हिक ओम जेतिरी रुकावट बि मौजूदु हुजे तार जे अंदरि त अहिड़े क़िस्म जे उन करंट जे, जे गुज़रण खे छा चइबो आहे वोल्ट चइबो आहे अकॉर्डिंग टू द ओम्सला ओम्स जो पंहिंजो क़ाइदो बि आहे उहो बि डिस्कस कंदासीं ओम स्ला जे मुताबिक़ वोल्ट इज़ इक्वल टू द करंट मल्टीप्लाए बाए रेज़िस्टंस रेजिस्टेंस माना रुकावट हिते जेका आर मां इस्तेमालु कई आहे आर लफ़्ज़ जी माना अथव हिते रेजिस्टेंस रेसिस्टेंस लफ़्ज़ जी माना हूंदी आहे रुकावट याने करंट जेको तार में ज़ाया थींदो आहे जेकॾहिं तार तव्हां हिकु मीटर लॻाई आहे त बिजली तव्हां वटि ओहिड़ी हलंदी तार तव्हां ॾह मीटर लॻाई आहे त बिजली अञा तव्हां वटि हुनजो प्रेशर डाउन हूंदो पर जेकॾहिं तव्हां अञा तार अञा लेंथ में वधीक या वॾी लीड खईं आहे त पोइ करंट में अञा थोरो कमी अची वेंदी आहे सिर्फ़ु इनजे करे त हुन में तार में करंट कुझु ज़ाया थींदो आहे आहे माना करंट आर माना रुकावट वी माना वोल्टेज पोटेंशियल डिफ्रेंस छा के चइबो आहे डिफ्रेंस लफ़्ज़ माना हूंदी आहे फ़र्क़ु हिकु चार्ज खां ॿिए चार्ज ताईं प्लस तार खां माइनस तार ताईं जेको डिफ्रेंस हूंदो करंट जो फ़र्क़ु हूंदो आहे पोटेंशियल डिफरेंस चइबो आहे जो फ़र्क़ु जा त लफ़्ज़ पोटेंशियल अचे न पोटेंशियल उन लफ़्ज़ वोल्ट इस्तेमालु करे सघो था इन अदरवर्स यू केन कॉल इट इज़ अ पोटेंशियल द वर्क डन पर यूनिट चार्ज टू मूव इन इलेक्ट्रिक फील्ड जॾहिं असां कंहिं बि इलेक्ट्रिक चार्ज ते वर्क परफॉर्म कयूं त जीअं उहा हिकु तार खां ॿिए तार ताईं हिकु शेड़े खां ॿिए शेड़े ते मूव करे सघे इलेक्ट्रिक फील्ड जे अंदरि त हुनखे इलेक्ट्रिक या पोटेंशियल डिफरेंस चइबो आहे विदाउट अप्लाइंग इलेक्ट्रोस्टेटिक फोर्स इट इज़ इम्पॉसिबल देट वी कैन मूव एनी टाइप ऑफ इलेक्ट्रिकल चार्ज फ्रॉम वन टर्मिनल टू दन अदर टर्मिनल वैन द चार्ज विल नॉट मूव इन फ्रॉम एनी वायर फ्रॉम वन प्लस टू एन अदर प्लस देन वर्क डन विल बी ज़ीरो इफ द वर्क डन विल बी ज़ीरो देन इलेक्ट्रोस्टेटिक पोटेंशियल विल बि ज़ीरो छाकाणि त वर्क डन जेको आहे थींदो त पोइ इलेक्ट्रोस्टेटिक पोटेंशियल बि चइबो यानी चार्ज मूव कयो ओके हाणे था अचूं असां त डेफिनेशन जे मुताबिक़ फॉर्मुला छा थियणु घुरिजे त इलेक्ट्रोएस्टेटिक पोटेंशियल एस वी नो देट इलेक्ट्रोस्टेटिक पोटेंशियल इज़ डेनोटेड बाए द वी वी हैव डिस्कस हीअ वर्क डन पर यूनिट चार्ज वर्क डन पर यूनिट चार्ज वर्क डन माना असां लिखंदासीं वर्क ते थियो आहे वर्क छा ते थियो आहे चार्ज ते थियो आहे उहा प्लस वारी हुजे या माइनस वारी हुजे तार मां मूव करे जीअं वी इज़ इक्वल टू वर्क जे जाए ते डब्लू लिखंदो ऐं चार्ज जे जाइ ते क्यू लिखंदो पोइ उहो प्लस वारो हुजे या माइनस वारो हुजे ओके त जेको यूनिट असां कढूं था एसा यूनिट वोल्ट वोल्ट बि चई सघोसि था इन जो एसा यूनिट थींदो जोल अपान कुलम्ब इन अदर वर्ड यू केन कॉल इट इज़ वोल्टे तब को वोल्ट भी सको था दिस इज ऑल अबाउट द कॉन्सेप्ट ऑफ इलेक्ट्रोस्टैटिक पोटेंशियल वोल्ट एंड पोटेंशियल डिफरेंस